नक्सली कोन ए, काबर हे, ये विषय बहुत जटिल हे। पश्चिम बंगाल के नक्सलबाड़ी ले उपजे ये परजीवी अमरबेल ह बहुत कहर ढाए हे। छत्तीसगढ़ म बस्तर के जंगल के एक-एक पत्ता इंकर आतंक अउ तांडव के साक्षी हे। नक्सली मन अपन तांडव के एक वीडियो जारी करे हे। ये वीडियो जारी करके एक बार फेर नक्सली मन कुछ बताए अउ जताए के मंसूबा जाहिर करे हे। नक्सली ये वीडियो जारी करके शायद ये बताना चाहत हे कि जंगल म उनकर खौफ बरकरार रहना चाही। ये वीडियो जारी करके नक्सली देखावत हे कि जंगल म उनकर कइसे खौफ हे। ओमन चाहे त निर्माण कार्य म लगे वाहन मन ल दिन दहाड़े फूंक सकत हे। इंजीनियर, राजमिस्त्री ल सरेराह अगवा कर सकत हे। ये वीडियो ल जारी करे के पाछू नक्सली मन के का मंसूबा हे, ये तो ओही मन जानय। नक्सली मन द्वारा जारी वीडियो सोशल मीडिया म खूब वायरल होवत हे। बताए जावत हे कि नक्सली मन 21 जनवरी के ये घटना ल अंजाम दिए रहिस। वाहन मन ल फूंके के ये उत्पात गढ़चिरौली बीजापुर के सीमा क्षेत्र के बताए जावत हे। वीडियो म हथियारबंद अउ ग्रामीण वेशभूषा म नक्सली भी दिखाई देवत हे। वायरल वीडियो म नक्सली ट्रैक्टर के डीजल टैंक फोड़त नजर आवत हे।